के बुलात बाबा। ओम नमः शिवाय। बाबा, बाबा शरण में आए बाबा, आपके पास बाबा, बहुत नाम सुनेन बाबा, बहुत समस्या में बाबा, हैरान परेशान, मैं हैरान, मतलब बहुत परेशान हूँ बाबा, कुछ हल निकाल बाबा। प्रणाम बाबा। प्रणाम बाबा। अरे मोर रहत ले टेंशन मत ले बाबा। अलख निरंजन बाबा, माखुर मांगे न मंजन, मैं बहुत दिव्य पुरुष अंतर्यामी नपुंसक बाबा हरों, मोर रहत ले कुछ टेंशन नहीं लेना है तुम्हाला। बता का समस्या है तोला? मोर कोई समस्या नहीं बाबा। अरे समस्या मोला है बाबा, ये बस मोर साथ आए बाबा। अच्छा अच्छा, का समस्या है तोला? अभी तो बताए बाबा कि मोला कोई समस्या नहीं है कि। अरे तोला नहीं, एला कहात हूँ, बता। मैं का बताऊं बाबा, आपके साथ रह के मोला का प्रॉब्लम हो सकथे, जन्नत असन लागथे बाबा मोला तो। अबे एला नहीं, ए बोल। मोला कोई समस्या नहीं है बाबा, रतिस तो पहले से बता देता हूँ, तोरे साथ तो रहना रहता है नहीं। अरे चिमकांडी हो, बिना भेजा के आदमी हो, पूरा अंते तंते नाम ला के मोर दिमाग खराब करके रखा था। बता का नाम है तोर? मोला, मोला नाम है मोर। मोला। अच्छा, तोर नाम मोला, एकर नाम तोला, एकर नाम ये, एकर नाम ते, अउ मोर नाम कोन हरे? त हाँ। अब नाम में कोई समस्या नहीं होना चाहिए, बिल्कुल सब ला समझ आ गे। ठीक है बाबा। हाँ, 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 ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, अब बता बेटा मोला, का समस्या है? अब आप ला का प्रॉब्लम है बाबा, आप मन जानहू, मैं का जानहूँ भाई, हमन तो आपके पास आए, हमर कुछ प्रॉब्लम ला लेके। अबे मतलब तोला का प्रॉब्लम है? मोर कुछ प्रॉब्लम नहीं बाबा, एक कन पहले तो आप ला बताए मैं। हाँ। अरे भूतनी के, तोला मतलब येला का प्रॉब्लम है? येला बता का प्रॉब्लम है? कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ प्रॉब्लम नहीं है मोला। अबे यार दिमाग खराब मत करो, ते बता का प्रॉब्लम है तोर? कुछ नहीं गा, सब कुशल मंगल है, एकदम बढ़िया, सब बाबा के कृपा से। अरे पागल हो, दिमाग खराब करके रखा तो। एकर नाम मोला हरे, तेला पूछा तो का प्रॉब्लम है करके, दिमाग खराब करके रख दो ना तुमन। भाई, मैं नहीं करा, जा भाड़ में जाओ, नहीं करना है मोला बाबा, बाबा नहीं बनना, दिमाग खराब हो भाई के साथ में। ए बाबा, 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 माफ कर दे बाबा, मत जा बाबा, प्लीज बाबा, रुक जा बाबा, मैं बता दो ना बाबा, बता दो, बता दो, इतना दूर ले आए बाबा। अब बाबा का बता बाबा, मैं रात के जब सुतता हूँ ना, हाँ, तो रात में सपना देखता हूँ बाबा, उस सपना में जाके मैं सुसु करता हूँ बाबा, तो सही में सुसु कर डाल रहा था बाबा, पूरा का पूरा। कुछ समाधान निकाल बाबा। अच्छा, तो ये प्रॉब्लम है तोला? येला नहीं, मोला प्रॉब्लम है। अभी तो कुछ देर पहले बोलत रहे कि तोला कुछ प्रॉब्लम नहीं है, जब ये सुसु करे बर धरी तो तोला प्रॉब्लम हो गया, का बात है? अरे बाबा, तो रात में हमन एक के साथ सुतथन तो साले सुसु मोरे ऊपर कर देथे ना। अच्छा, अच्छा, समझ गया हूँ। बेटा मोला, सुसु करे के प्रॉब्लम है ना, इलाज करा बाबा, तो हमारे एक झन बाबा हंसते हैं। अबे ये नाम वाला मोला ला प्रॉब्लम है, दिमाग खराब करके रखथस। देख बेटा, अब तोला पूजा करना पड़ी, एक तो छोटे से पूजा करवाना पड़ी, अउ दवाई दूँ तोला खाना पड़ी। मैं काबर खाऊं? ये सुसु करथे, ये खाही? दिमाग खराब। हाँ, हाँ, बेटा, मोला खाना पड़ी दवाई ला। ते दवाई खाबे त मोर सुसु बंद हो जाए बाबा। अरे पागल, तोला खाना पड़ी दवाई ला, मोला नहीं। फेर मोला कहाथस ते। अरे यार, दिमाग खराब मत कर, भस्म कर दो, ऐसी तैसी होता। येला खाना पड़ी दवाई ला। मोर निपोर नहीं खाए दवाई। तोर ऐसी तैसी, ये मतलब ते खाबे दवाई, मैं काबर खाऊं? तुम्हार तरवा बना रहे निपोर के हो, एकल भगा, भगा तुरंत।